कि पानी रे ये नई सारा पूरा नई फुल रास्ता फुल ए एत अबिजा केते माछ धइलु केते माछ धइलु तू देखि बेन ना बा कौन केते माछ धइलु केते माछ तू क्या बजरी ए बुढ़े बुढ़े बाड़ा दारू नाइ बा टे सेंदी रे कहउथरे काई करू तू पानी भीतर गोदी भले काई माछ उंडाउछु ए बोलती तेरी भलटा तू बगवले खुंबुचले जाऊ से कथा छाड़ माछ किलो खंड दोना घर कर दवा हो किले कंकड़ा रहते देखि पळेला तू चिरे बोली कंकड़ा पळेला तो कोन को किले कोन करी मुंड टीन हो जाछि गोटा कंकड़ा खसी गेला द मुंड टीन कोना बाडे बेगे घर बोले ए भाई ए किले खंड हो भाई 500 किले बा नौंडी के देखो ये कंकड़ा खसी गेला तो मागुरटा धरता दिवाला आसी चिल्लाइबो कहूछि ए तू एत बिजा तू